नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भलीकार आवां बिशारा सुमरो नज़र विझंदासीं ख़ासि ख़बरुनि ते। सदर आरिफ अलवी जी ताजिकिस्तान के सदर इमाम अली रहमान से मुलाक़ात। अफ़गानिस्तान में इंसानी सूरत हाल से पेश ईंदड़ चैलेंज से ॻाल्हियूं कयूं वयूं। सदर आरिफ अलवी और ताजिकिस्तान के सदर इमाम अली रहमान विच में बतरफ़ी लाॻापा बहितर बणाइण ते इतफ़ाक़। सदर आरिफ अलवी चवे तो पाकिस्तान और ताजिकिस्तान में वापार और सीड़पकारी के राब्तनि खे हथी ॾियण की ज़रूरत है। पाड़ेसरी मुल्क अफ़गानिस्तान में अदम इस्तेहकाम सबब वधीक मुतासिर थिया आहिनि। अफ़गानिस्तान में अमन और मुफ़ाहिमत लाए पाकिस्तान और ताजिकिस्तान के गॾिजी कम करण की ज़रूरत है। मुल्क में कोरोना वायरस विघे 5 मरीज़ फौतुनि जो 28,709 थी वियो। 24 कलाकनि दौरान 303 नवा केस रिपोर्ट। कोरोना वायरस की शरह 0.81% रही। कोरोना वायरस जो सब का ख़तरनाक किस्म साम्हूं अची वियो। दुनिया में थरथुलो माहिर भी परेशान। माहिरनि मूजिब इनमें ओरिजिनल कोरोना वायरस की भेट में एतिरियूं तब्दीलियूं अची चुकियूं आहिनि जो कोरोना के हेल्थ ताईं ठाही वेंदड़ वैक्सीन जो असर 40% ताईं घटि थी सघे थो। कोरोना वायरस के नए किस्म ओमिक्रॉन की पखेड़ रोकण लाइ पाकिस्तान, हांगकांग और ॾखण अफ्रीका समेत 7 मुल्कनि ते सफ़री पाबंदियूं लगाए छॾियूं। NCOC मूजिब 7 मुल्कनि खे कैटेगरी C में शामिल किया वियो आहे। एमरजेंसी की सूरत में पाकिस्तानियुनि खे सफ़र करण की इजाज़त हूंदी ऐं पाकिस्तानी मुसाफ़िरनि खे वैक्सीनेशन सर्टिफिकेट एयरपोर्ट ते ॾेखारणो पवंदो। सिंध समा वारे वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी चयो आहे त कोरोना वायरस की इम्कानी नई लहर खां बचण लाइ असांखे अॻुवाट तयारी करणी पवंदी। कोरोना वायरस के नए किस्म ओमिक्रॉन सॼी दुनिया के परेशान करे छॾियो आहे ऐं मुख़्तलिफ़ मुल्कनि ॾखण अफ्रीका समेत अहिड़नि ॿियनि मुल्कनि ते पाबंदियूं लगाए छॾियूं आहिनि जिथां वायरस पखिड़िजण जो ख़तरो आहे। सिंध ऐं बलोचिस्तान के बेटनि जो मालिक उतां जो अवाम आहे। रियासत की तबाही जा ज़िम्मेवार मौजूदा हुकूमत के आणींदड़ आहिनि। लाड़काने में शहीद इस्लाम कॉन्फ्रेंस के खिताब कंदे मौलाना फजल रहमान चयो त जाली काबीना स्टेट बैंक के IMF हवाले करे छॾियो आहे। अॼु अज़म वर्जायूं था त मुल्क के आलमी कुवत जे कानूनी थियण न ॾींदासीं। ज़बरदस्ती मड़ियल हुक्मराननि खे क़बूल न कयो वेंदो। लाड़काने की चांडका मेडिकल कॉलेज में पुरस्कार नमूने पहुंची वियल शागिर्दियाणी नौशीन शाह के वारसनि वाक़े के क़तल करार ॾींदे वाक़े की जांच लाइ सिंध हाई कोर्ट के चीफ जस्टिस की सरबराही में कमीशन जोड़ने जो मुतालबो करे छॾियो। नौशीन के वालिद हिदायत अली शाह जो चवणु आहे त नौशीन आपघात नाहे कयो, खेसि क़तल करे लाश लटकाए वियो आहे। नौशीन परेशान न हुई, ख़ुशी ख़ुशी घरां कॉलेज लाइ निकिती हुई। नौशीन की रूममेट और क्लास फेलोज़ खां भी जांच थियणु घुरिजे। आवाज़ TV समेत सिंध इलेक्ट्रॉनिक मीडिया के सॾ ते 5 दिसंबर ते लिम्प आयो। सिंध संवारियो जे सिरेट सकाफ़ती ईद मल्हाइण जूं तयारियूं ज़ोर शोर सां जारी। सॼी सिंध में सकाफ़ती रंग जरकण लॻा। सिंधवासियुनि पारां सकाफ़ती ॾियारो भरपूर नमूने मल्हाइण जो वचन। सिंध जे नंढनि वॾनि शहरनि में सकाफ़ती प्रोग्राम, अच कचहरियूं ऐं जागीरदार रैलियूं कढण जो सिलसिलो जारी। सकाफ़ती लिबास ओढ़े सिंध धरतीअ सां मुहबत जो इज़हार।